शादीशुदा औलाद जेका हूंदी आहे न, 5 आङुरियूं बराबरि न आहिनि। मां उन्हनि खे थो चवां के थोरा वरी पटड़ी तां लही वेंदा, पोइ उहे पंहिंजी ज़ालुनि जे चवण ते अची पंहिंजी माउ सां रिश्ता ख़तमु कंदा। छा कंदा? पंहिंजी माउ सां रिश्ता ख़तमु कंदा। हे मुनाफ़िक़, अहिड़ी त ॾिस, माउ जहिड़ो रिश्तो किथे बि न अथई। वञ परछाए माउ खे, तोखे झुकण जी ज़रूरत न आहे। जेको लेक्चर ॾियां थो हिन ते अमल कर। अमड़ खे छो अम्मा मुझे अंगण ते अम्मा तोखे चांहि पीआरिया मां। छा चवंदेसि? ईअं चइजांइसि। छा? मुझे अंगण ते अम्मा तोखे चांहि पीआरिया मां। 2-3 बिस्कुटनि जी थेलियूं पंहिंजो पाण सां खणी अचिजांइ। ख़ुदा जो कसम, अहिड़ा टक ॾींदई जो पाण खिली तोखे ईअं बुझो बि ॾींदई। माउ खे परचाए, माउ जहिड़ी का हस्ती दुनिया जो प्यार गॾु कर न मिलंदई। माउ जिन खे कोन्हे नथो उन्हनि खां पुछा कर। वञ रुठल माउ खे परचाए, चइसि ए अम्मा मुंहिंजी प्यारी अम्मा।